वो मेहरारू बड़ी खुशी बा। चार थे मेहरारू से और बतावा ताकि दयु जी के मन से धू दे तो हमारे मती क्या बताओ था मास्टर। जब बाल सैया जी लागत का बाल सैया जी बगल से निकाल सैया जी उड़ावत रुमाल सैया जी तोहरों वाली हो गई ना। अब कुछ दोनों एगो लड़का एगो लड़की के प्यार के चक्कर में भैया उस सगड़ी उठा ले बेचारा क्या कहता लड़का उस लड़की के प्यार में इतना पागल हो गए भैया वो बेचारा पुदीना लाद के बेचैला का कहता आइल बानी तोहरा गलिया के बारू हमर ललिया देखना यारा के ऐसन भइल बा हलिया पुदीना